नमस्कार। फर्स्टली माय हार्टफेल्ट थैंक्स टू संगीत नाटक एकेडमी फॉर मेकिंग मी अ पार्ट ऑफ दिस सीरीज। स्टार्टिंग माय रिसाइटल विद रागामाल कौश, विलंबित झुमरा, फॉलोड बाय ध्रुव तिंताल। सेकिंग ऑल योर ब्लेसिंग्स, प्रणाम।
काज जिनके मन राम सफल बाके सफल जिनके बाके सफल सफल वे जिनके मन राम बाके बाके सबल होवे बाके सफल बाके सफल सब
Yeah.
Mama gama gaza ni ga gaza ni da ni da ni ni da ni da ma ga ga ma da ni sa ga ma da ni sa ni ma ni ma ma da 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 ma gaza ni ni sa ga da da ni sa ma da ni sa ga ma sa sa ga ma da ni da ma ga za ni ni da ma ga za da da ni sa ga ma sa sa ga ma da ni ma ni ma ma ni ni da ni ni da ni da ma da da ni sa ga ga za ni sa ni da ni da ni da ma ga ga ma da ni sa ga ma ga za ni ga ga za ni sa ni da ni ni da ni da ma ga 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 ma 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 da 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 ni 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 sa sa da ni ni da ni da ma ga ma da ma ga ma ga za ni sa jin ke man ram
gama ga da ni ga ga da ni da ni da ni da ni da ni da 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 ni da gama da ma gama ga da ni da ni da ni da ni da ma gama ga da ni da da ni da gama ma gama ga da ni ga ga da ni da ni da ni da ni da ni da ni da ma ga da ni da aaj more ghar aaj laval ma aaj more ghar आज मोरे घर आज लबल माँ आज मोरे घर मोरे presenting a very popular Dadra as my next recital.
तड़प बिन बालम मोरा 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 जिया तड़पे वो बिन बालम तड़पे तड़पे बालम बिन मैं करे उन बिन मैं उन बिन मैं मैं का
बिन बिन मैं का नींद ना पे उन बिन मैं का नींद ना पे वो क्या कहूँ तुमसे जो दिल में राज है क्या कहूँ तुमसे जो दिल में राज है ओ जिस पे मरता हूँ वो कितना शाद है क्या कहूँ तुमसे जो दिल में राज है ओ जिस पे मरता हूँ वो कितना शाद है हाँ फिर मेरे पे नाज है तड़पे बिन बालम मोरा जिया तड़पे बिन बालम मोरा जिया तड़पे तड़पे बिन बालम मोरा जिया तड़पे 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 बिन बालम